अरे, ये तो लड़का के मोबाइल हरे, जेकर से मैं टकराए रहे हूँ। लगथे मोर मोबाइल ओकर पास चल दे और ओकर मोबाइल मोर पास आ गे हे। किससे करे जाए? अरे, ये काकर मोबाइल है? अरे, लगथे वो लड़की के मोबाइल के साथ चेंज हो गे यार। चलो, देखे जाए मोर नंबर में लगा के। अरे यार, मोर मोबाइल में फोन करना चाहिए। कैसे घंटी नहीं जात हे? चल, एक बार और कोशिश करथों। सुन न जी, मोला लगथे, मोला तोर से मया होगे। महू ला तो लगथे कि महू ला तोर से मया होगे। मोर बात तो सुन। का होगे? छोड़ ना मोर हाथ ला, कोनो देख लिही त। त कल आबे ना मोर से मिले बर, वादा कर। हाँ, आहूँ बाबा, लेकिन आना कहाँ है, बता ना। ये मैं तोला फोन में बता दूँ। ठीक है। अरे यार, अतका टाइम होगे, आए नहीं अभी तक। कॉल करके देखता हूँ, कॉल भी नहीं अटेंड नहीं करत हे। छट। भाई, ए कतिक जान के आगे। टिक्कू। हट, तोर से बात नहीं करौं। कतिक जान के आगे हस ते, हाँ? बहुत टाइम के तोर इंतजार करत हूँ, ते अभी आत हस इतना लेट से। तोला कॉल करे हूँ, कॉल भी अटेंड नहीं करे हस। अई, मैं पार्लर गे रहेंव ना, तेकरे कारण। अरे, तोर पार्लर ला बुला लेथस, वो आस नहीं टाइम से। अरे, त मोर से बात नहीं करस ते ह? बात ही नहीं करौं मैं तोर से। काबर? इतना कॉल करे हूँ, कब से बुलाया हस ते मोला, अभी तक नहीं आए रहे, इतना लेट से आत हस, तोला कॉल करे हूँ, कॉल भी अटेंड नहीं करे हस। त मैं पार्लर में रहे हूँ ना जी, मैं कॉल कैसे अटेंड करते हूँ? अरे, तो तोर पार्लर के चक्कर में मैं कितना टाइम से यहाँ बैठे हूँ, 1 घंटा होगे मोला आए हुए। माफ कर देना। प्लीज मोला माफ कर दे, आइंदा से ऐसे गलती नहीं करों। नहीं। प्लीज। हाँ। प्लीज निक्कू। नहीं माफ करस, ठीक है, तो मैं जात हूँ। सुन तो, मैं तोर से ज्यादा देर तक नाराज रह सकता हूँ का पगली? मोला पता रहिस हे, ऐसनेच कहिबे इसे करके, ओकरे कारण तो मैं जात रहे हूँ। भैया, भैया। का होगे? जेन टुरी ल ते पसंद करत रहे हस, हाँ। वो कोनो दूसर टुरा सन मिलत हे। कोन टुरा साले हा? कोन हे साले हा? जो नंदू दादा के सेटिंग ला काकर हिम्मत हे, काकर जातरी आहे? उही ताय निक्कू टुरा हा नंदू दादा। चल जाबो अउ मजा ल चढ़ाबो। ओ हा जंगल म मंगल करे ल गे हे। चल तो रे साले ला कोढ़ी बना के छोड़बो। ओ दे नंदू दादा। वाह रे साले, अब तो नहीं छोड़ा। निक्कू, हाँ? हमन कब तक असने छुप छुप के मिलबो? अउ मोर घर के मन हा रिश्ता देखत हे, लड़का देखइया आत हे, ते आवस काबर नहीं घर में बात करे बर? आहूँ ना, कैसे नहीं आहूँ? त कब आबे? मोर शादी हो जी तब आबे? नहीं, आहूँ, बहुत जल्दी आहूँ, मम्मी पापा ला लेके आहूँ, सब ला साथ में लेके। कैसे रे निक्कू, तोर अंधा हिम्मत, नंदू दादा के आइटम ला छेड़े कोशिश करे। जितना मारना है मार ले नंदू, लेकिन मैं ओकर से बड़ मया करता हूँ, ओला मया करे बर नहीं छोड़। अउ ते का करत हस? छोड़ एकर कॉलर ला। हमन एक दूसरा से मया करथन, ते होथस कोन बीच में आने वाला, समझ गेस ना? मैं तोला कब से मया करथों, तेकर कोई वैल्यू नहीं है। हाँ, कोई वैल्यू नहीं है। और मया कोई जात पात, ऊंच नीच, समय देख के नहीं हो। मया तो मया होथे, होगे तो होगे। चल निक्कू। नंदू, अब जैसे मछली मारथे, वैसे जाल फेंके ल पड़ही। ते बने केहेस रे, ते बने केहेस, ऐसे जाल फेंकूं साले जो कभी निकले नहीं सके। त चल नंदू भैया, प्लान ला करथन अउ ऊ टुरा मन ला बुलाथन। चल। जय जोहार संगवारी हो, आज के हमर वीडियो कैसे लगिस बताहू। कमेंट बॉक्स में लिख के जरूर बताहू और बेल आइकन ला ऑल पे सेटिंग कर दू और एकर और बहुत सारा पार्ट आने वाला है, तो इसी तरह मया दुलार रखे रहो। हमर वीरू छत्तीसगढ़िया चैनल ला लाइक, सब्सक्राइब और शेयर करे बर मत भूलो संगवारी हो। और आप मन के सपोर्ट से हमन अउ आगे बढ़ सकथन, तो आप मन सपोर्ट जरूर करो संगवारी हो। जय जोहार। वीडियो कैसे लगी?